भेंडी की धोई लंबा लंबा काटी साधारे सोरिष मसला बाटी किछि आंबुल को बतुरई रखी। आज मु साधा सीधा भेंडी आंबुल खटा करुछि। मसला रे अछि सुखिला लंका जीरा सोरिष बिना पियाज रसुण रे आज रोषेई हबो। तेल गरम करी भेंडी को नाली करी भाजिबा ताकू काढ़ी देई गरम तेल रे लंका पंच फुटण दबा। भृसुंगा पत्र को पकाई मसला ढालिबा पानी मिसाई हळदी गुंड काश्मीर लंका गुंड सामान्य लुण को दबा टक टाक करी फुटाई देबा। बतुरा आंबुल को मिसाई फुटिबा परे चीनी दबा पकाई भजा जाइथिबा भेंडी को दबा सिझिबा जाए अपेक्षा करिबा। भेंडी सिझी गले खटा हेई गला रेडी। खट्टा मिठा भेंडी आंबुल दबा बाड़ी अरुआ उषुना जहा सहित होना कहीं भेंडी आंबुल खटा खाइबा को समस्ते भल पाती। आज पाई एतिकी। जदि मो वीडियोटी आपको भल लगुथिबो तेबे मो चैनल को निश्चिंत सब्सक्राइब करिवे। रहिली जय जगन्नाथ।